सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, तो लोग बता होगा कि चाहिए कि खेसारी लाल यादव, जी हाँ, सुपर डुपर हिट गाना देवे वाला हर एक साल खेसारी लाल यादव के स्थान सबसे ऊपर रहेला। कैसे कि उनकर हर एल्बम से लेके हर फिल्म के गाना सुपर डुपर हिट होला, इमें कौनो शक नहीं खेरुआ। लोग जानत नहीं कि बीते पिछला सारा फिल्म में उनकर सुपर डुपर हिट गाना हर एक में जात रहेला और जाला। तो लोग बता दी कि दीवानापन के एगो फोटो रुआ के बीच हमनी के छपरा जिला भोजपुरी के माध्यम से देखा रहल बन सर। लोग देख सकता स्क्रीन पर वो फोटो चल रहा बा। ई हटे दीवानापन फिल्म के सबसे सुपर डुपर हिट गाना के फोटो। जी हाँ, जौना के शूटिंग महाराष्ट्र में चल रहा बटे। लोग बता दी कि ई उहे फोटो है जौन की सुपर डुपर हिट गाना फिल्मावल गइल बा दीवानापन फिल्म में, जौना के हिट होखे से केहू नहीं रोक सकत। कैसे कि इतना जबरदस्त गाना के शूटिंग भइल बटे, ओ जाके लोग जे भी देखले बटे सब लोग सुपर डुपर हिट बतौले बाटे। ए हिसाब से लाग रहल बाटे कि जब फिल्म सिनेमा घर में जाई, ई गाना मार्केट में आई तो जरूर रिकॉर्ड ध्वस्त करी। कैसे कि खेसारी लाल यादव रिकॉर्ड तोड़े में बहुत माहिर हवन। उनकर हमेशा फिल्म में कोनो ना कोनो सुपर डुपर हिट गाना आवत रहेला। रुआ लोग देखले बानी कोनो ऐसा उनकर फिल्म में जौना में 2-3 गो गाना उनकर सुपर डुपर हिट ना होके ऐसा तो होइए नहीं कह सकत। रुआ लोग अभी देखत नहीं आ कि फिल्म आइल बा हम है हिंदुस्तानी में के वो गाना बहुत मार्केट में चल रहा बा, फसरी लगा ले दुपट्टा से, जो उनकी मार्केट में बहुत जबरदस्त तरीका से हिट बा। सही हमेशा हिट देते रहलन। इहे फिल्म के जो उनकी हिट गाना बटे ओकरे फोटो रुआ लोग के बीच हमनी के शेयर कर मेंशन अब बताई रुआ लोग के कैसा लागल। अच्छा लागल हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। अगर अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के जरूर सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबावल मत भूली। धन्यवाद।